तमे चिन्ह पारु ना ना तमर सत्यर किछि मने नाही कि ना मोरा किछि मने नाही ए भगवान यांकर पुणी किछि मने नाही हाँ हेले बीरा आ मुझ स्थान केमिति आसिली तमर किछि भी मन नाही नाही ताले कहि दोची सुन ठीक अछि ताले से सागुना तुमको नहीं ता मंदिर रे बलि देवा समय रे मु तुमको उद्धार कली सतरे बीरा हाँ आउ एठिकी नहीं कि आसिली सतरे हाँ कोन तो मते सतरे उद्धार कला हाँ रूपसी मालो अरे बीरा हाँ तुमको ना आशीष आशीष धन्यवाद एथिरे धन्यवाद देवार आवश्यक कांकी अछि रूपसी सतरे हाँ हेले बीरा हाँ कहीं ना तुम प्राण रक्षा करिच यह तो मोर कर्तव्य थिला हेले तमर ए कर्तव्यटा को मु केमिति भूली पारिबी बीरा अरे हाँ कोने कोन तुम परिचय मते देई पारिबा मो परिचय हाँ मो परिचय नहीं आपण कौन करिबी जे अरे बीरा हाँ तुम परिचय हाँ कहीं ना तुम प्राण बचेंच से मु आपनक परिचय जानिबा को चाहे मो परिचय जानिबा को चाह हाँ मो परिचय देले मते मो पथरे छाड़ी देबो तो निश्चय छाड़ी देबी ताहेले सुन मन ध्यान दे ठीक अछि ताहेले गुण कहू अछि तते परिचय मोर ए रूपसी सुनुछ तो सुन कहू अछि तते परिचय मोर कलिंग राजार ज्योतिष कुमार कलिंग राजार ज्योतिष कुमार सुन कहू अछि तते परिचय मोर सुन कहू अछि तते परिचय मोर कलिंग राजार ज्योतिष कुमार कलिंग राजार ज्योतिष कुमार ए रूपसी सुन लो तो ए रूपसी तमे सुनुछ तो हाँ बीरा देख जेमिति मते द्वितीय बार कहबाकू न पड़े निश्चय कलिंग राजार मुझे चाणक कुमर माता मोर प्रमिला चाणक कुमर कलिंग राजार मुझे चाणक कुमर माता मोर प्रमिला चाणक कुमर सुधीर नाम अटाई जे मोरा सुधीर नाम अटाई जे
ଉର୍ବଶୀ ହଁ ବୀରା ଶୁଣିଲ ତ ମୋ ପରିଚୟ ଶୁଣିଲି ବୀରା ମୁଁ ସେ କଳିଙ୍ଗ ରାଜ୍ୟର ଜ୍ୟୋତିଷ କୁମାର ହଁ ଆରେ ବୀରା ହଁ ତମକୁ ନା ଅଶେଷ ଧନ୍ୟବାଦ ହଁ ପରିଚୟ ତ ଦେଇ ସାରିଛ ଏବେ ବୀରା ହଁ ତମେ ଏଠୁ ଯାଇପାର ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ମୁଁ ଏଥର ଚାଲି ଯାଉଛି ରୂପଶ୍ରୀ ସତରେ ହଁ ଆରେ ହଁ କଣ ମୁଁ କହିଦେଲି ବୋଲି ସତରେ ଚାଲିଯିବ ହଁ ତମେ ତ ମୋ ପରିଚୟ ପାଇସାରିଛ ମୁଁ କାହିଁକି ବା ଏଠାରେ ସମୟ ନଷ୍ଟ କରିବି ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଯା ଠିକ ଅଛି ମୁଁ ଯାଉଛି ଆରେ ଆରେ କଣ ସତରେ ଯାଉଛ ଆରେ କଣ ହେଲା ପଛପଟୁ କାହିଁକି ଡାକୁଛ ନା ତ ମୁଁ ତମକୁ ଡାକିନି କିଏ ସେ ଡାକିଲା ତମେ ଡାକିନ ତ ଆରେ ବୀରା ହଁ ମୋତେ ନା ଏ ଗଛ ଏ ଲତା ତମକୁ ଡାକିଥିବେ ଏ ଗଛ ଏ ଲତା କଣ କଥା କହିପାରନ୍ତି ହଁ କେବେଠାରୁ ମୁଁ ତ ଜାଣିନି ହେଲେ କହନ୍ତି ସେମାନେ ହେଲେ ବୀରା ହଁ ଆଉ କାହିଁକି ଆସିଲା ତମେ ତ ଡାକିଲ ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଚାଲି ଆସିଲି ନା ନା ମୁଁ ତମକୁ ଡାକିନି ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ମୁଁ ଯାଉଛି ଯାଅ ଯା ଆରେ ବୀରା ଆରେ ରସିକା କଣ ସତରେ ଚାଲିଯିବା ଆରେ ବାରମ୍ବାର କାହିଁକି ହଇରାଣ କରୁଛ ମୁଁ ତ ମୋ ପଥରେ ଚାଲି ଯାଉଛି ହେଲେ ବୀରା ହଁ ମୁଁ ନା ତମକୁ କିଛି କହିବାକୁ ଚାହେଁ କଣ କହିବ ଆରେ ତମେ ଖରାପ ଭାବିବନି ତ ନା ନା ମୁଁ ଖରାପ ଭାବିବିନି ସତରେ ହଁ ଶୀଘ୍ର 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 କହ ମୁଁ ଚାଲିଯିବି ଶୁଣ ତାହେଲେ ହଁ ମୁଁ ନା ତମକୁ ମୋତେ ମୁଁ ନା ତମକୁ ହଁ ଲାଜ ମାଡୁଛି କଣ ପାଇଁ ଲାଜ ମାଡୁଛି ସେମିତି କାହିଁକି ଏଇ ବୀରା ହଁ ମୁଁ ନା ତମକୁ ମୋ ହୃଦୟରେ ଜାଗା ଦେଇ ସାରିଛି ଆରେ ଏ କଣ କହୁଛ ତମେ ଆମକୁ ଦେଖା ହେଲାଟା ମଧ୍ୟ କିଛି ସମୟ ହେଇନାହିଁ ଆଉ ତମେ ମୋତେ ହୃଦୟରେ ଜାଗା ଦେଇ ସାରିଛ ହଁ ନା ନା ସେ ପ୍ରଥମ ଦିନରେ ହଁ ସେ ପ୍ରଥମ ଥରରେ ସେ ପ୍ରଥମ ଚାହାଣୀରେ ବୀରା ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଇ ସାରିଛି ହେଲେ ମୁଁ ତ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ ନାହିଁ ସତରେ ହଁ ଆରେ ହଁ କଣ ଭଲ ପାଉନି ନା ନା ମୁଁ ତମକୁ କାହିଁକି ଭଲ ପାଇବି ଆରେ ହଁ ମୁଁ ନା ତମକୁ ବହୁତ ଭଲ ପାଏ ହେଲେ ମୁଁ ତ ତୁମକୁ ଭଲ ପାଏନି ସତରେ ହଁ ଏଇ ବୀରା ହଁ ଶୁଣ ତାହେଲେ କଣ ଏ ପରଦେଶୀ ଚୁବା ସେ ଖରା ମନା ନା କରନା ଏ ପରଦେଶୀ ଯୁବ ସେ ଖରା ଏ ପରଦେଶୀ ଯୁବ ସେ ଖରା ମନା ନା କରନା ଏ ମନା ନା କରନା ଏ ତୁମରି ବିନା ବଞ୍ଚି ପାରେ ନା ହୃଦୟରେ ମୁଁ ଚାଲୁଛି ନିଆ ତୁମରି ବିନା ବଞ୍ଚି ପାରେ ନା ହୃଦୟରେ ମୁଁ ଚାଲୁଛି ନିଆ ଏ ହାତ ଧରି ଦେଇ ଛୁଆ ଛୁଆ
कहीं होच अरे बीरा एमिति तमे काहे की होउछ मुना तुमको बहुत प्रेम करे चुप मु तो तुमको भल पाएनी अरे हाँ मुना केते आशा नहीं कि तुमको कहूची तमे ना मु आशा भांगी दउछ अरे हाँ आशा को मोरा भांगी दियो ना हे दुख रे दिले लुह जराना हे आशा को मोरा भांगी दियो ना हे दुख रे दिले लुह जराना हे आशा को मोरा भांगी दियो ना हे दुख रे दिले लुह जराना हे आशा को मोरा भांगी दियो ना हे दुख रे दिले लुह जराना हे तुम्हारी बिना मरी दिसाता मुसाता कहूची हो मुसाता कहूची हो मधुर तीरा हो मधु पीरती हो प्रेम रतीरा हो प्रेम बसंती हो मधुर तीरा हो मधु पीरती हो प्रेम रतीरा हो प्रेम बसंती होई जा मो प्रेमर राजा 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 हे पाखकु आसना हे पाखकु आसना हे परदेसी चुप से खरा हे परदेसी चुप से खरा मना ना करना हे मना ना करना अरे हाँ तमे काहे के एमिति होउछ मु तो कहूची तुमको भल पाएनी तुम एठू चल जाओ सतरे हाँ अरे बीरा हाँ हाँ पण तो मते चिन्नी ना मु तुमको चिन्हिनी कि जानिनी सतरे हाँ हेले बीरा हाँ हाँ मो प्रेमरे ना तमे राजी हे जा ना ना मु तुम पे मोर काहे कि राजी हेबी जे मु तो तुमको चिन्हिनी कि जानिनी सतरे हाँ ताले मते चिन्नीले भल पाइबा ना ना चिन्हिले भी भल पाइबिनी सतरे हाँ अरे हाँ टिके सुनी के तो देखा कौन मो परिचय हाँ ताहले कह अब सरी। शीघ्र एठू चली जाओ सुनी पता हाँ हाँ सुना परिचय आहे कुमरा सुना परिचय आहे कुमरा राजमणि भदरा मो पियरा कुछ भदरा मो नगरा हो पूर्णिमा जी नाम जी मोहरा हो पूर्णिमा जी नाम जी मोहरा सुन परिचय आहे कुमरा सुन परिचय आहे कुमरा ए सुन चला ଶୁଣୁଛି ପିତା ବିରଥ ମୋର ସଖୀ ଗହଣେ ଆନନ୍ଦେ ପଠାଇ ଥିଲେ ରାଜ ଉଦ୍ୟାନେ ପିତା ବିରଥ ମୋର ସଖୀ ଗହଣେ
गौरी हो पथ चाहिथिबे पिता मोहरा हो पथ चाहिथिबे पिता मोहरा सुन परिचय राहे कुमरा सुन परिचय आहे कुमरा तमे से कलिंग राज्यर राजकुमारी हाँ बीरा ए बीरा हाँ मो नाम होची पूर्णिमा तमे होछ आम राजा झियो आउ तुम साथे प्रेम केमिति हब हाँ बीरा कण जड़े राजा भी कौन प्रेम करि पारेनी ना ना मु से कथा कहूनी जे सतरे हाँ अरे बीरा हाँ हाँ ताले प्रेम कर मते ना ना मु काहे तुमको प्रेम करबी सतरे करि पनी ना ना अरे बीरा हाँ कौन सतरे कहूचा हाँ हाँ मु सतरे कहूची अरे बीरा हाँ हाँ बुझिबाकु ना टिके चेष्टा कर ना ना मु किछि बुझिबिनी तुम चली जाओ एठारु जदि तुम मते ना प्रेम न करिबा ताहेले ना मु से पहाड़ रे डेकी मरी जीवी हेला किए से मना करछि तमे मरिले केते बंचिले केते मोर कौन जीव जे सतरे कौन मु मरी गली तुमको भल लागिबा मते कौन लागिबो जे अरे हाँ शेष थर पाई कहूची मानी जो हेला ना ना तुम जाओ अरे बीरा हाँ सतरे जाऊची हाँ जाओ मो अरे हाँ जाऊची जाओ मो चली जाओ एठारु अरे जाऊची तमे जीवन नाही मो जा कौन मु भल पाइलिनी बोली कौन से सतरे आत्महत्या करदेवे ना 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 मते जाइकी देखिबाकू पड़िबो पूर्णिमा तमे कुआडे गला चली आसा पूर्णिमा तमे चली आसा पूर्णिमा कुआडे गल सतर चली आस मो भी तुमको भल पाए पूर्णिमा पूर्णिमा चली आस कुआडे गल सतरे मु भी तुमको भल पाए चली आस कुआडे गल मो आस मु भी तुमको भल पाए पूर्णिमा कुआडे गल चली आस पूर्णिमा कुआडे गल मो आस पूर्णिमा आस अरे
ସତରେ କହିଦେଲି ବୋଲେ କଣ ତମେ ସତରେ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବ? କଣ ଥଟାରେ କହୁଥିଲ? ଯଦି ତମ ଥଟାପଣଟା ତାର ଜୀବନ ହେଇଥାନ୍ତା ତାହେଲେ କେମିତି ହେଇଥାନ୍ତା? ମୁଁ ତାହା ହେବାକୁ ଦେଇନଥାନ୍ତି। ସତରେ ହେଲେ ଏଇ ବୀର ମତେ ନା ଏ ପୁରୁଷ ଜାତିକୁ ବିଶ୍ୱାସ ଉଠିଗଲା। କାହିଁକି ନା ପ୍ରଥମେ ମନା କର ପଛରେ ଭଲ ପାଅ। କଣ ସେଟା ଭଲ? ମୁଁ ସତରେ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ। ନା ନା ମୁଁ ଜାଣିଛି ମତେ ମିଛ କହୁଛ। ନା ନା ମିଛ କାହିଁକି କହିବି? ଆରେ ତମେ ଚାଲି ଯାଅ। କାହିଁକି ତମକୁ ଭଲ ପାଏନି? ମୁଁ ତ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ। ନା ଆରେ ଯା ମୋ। ନା ମୁଁ ଯିବିନି। କାହିଁକି ଯିବନି? ଯିବିନି। ଆରେ ବୀର ତମେ ଏମିତି କଣ ପାଇଁ ହଉଛ? ପ୍ରଥମେ ତୁମକୁ ମୁଁ ଭଲ ପାଉଥିଲି, ଏବେ ନା ତମକୁ ମୁଁ ଭଲ ପାଇନି ମାନେ ପାଇନି। ହେଲେ ମୁଁ ତ ତୁମକୁ ଏବେ ଭଲ ପାଏ। ସତରେ? ହେଲେ ମୁଁ ତମକୁ ମିଛରେ। କାହିଁକି ନା ତମେ ମିଛ ପଣ ଦେଖିକି ମୁଁ ଭଲ ପାଇବିନି ତମକୁ। ହେଲା ତମେ ଚାଲି ଯାଅ ଏଠୁ। କାହିଁକି? ମୁଁ ତ ଏବେ ସତରେ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ। ହେଲେ ବୀର ମୁଁ କହିଲି ପରା ଯାଅ ତମେ। ମୁଁ ସତରେ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ। ହରିଣୀ ନୟନୀ ମୋ ମନ କଲୁ ଚୋରି। ହରିଣୀ ନୟନୀ ମୋ ମନ କଲୁ ଚୋରି। ଭଲ ମୁଁ ପାଉଛି ଆଲୋରୁ ପଶି ଗୋରି। ହରିଣୀ ନୟନୀ ମୋ ମନ କଲୁ ଚୋରି। ହରିଣୀ ନୟନୀ ମୋ ମନ କଲୁ ଚୋରି। ଭଲ ମୁଁ ପାଉଛି ଆଲୋରୁ ପଶି ଗୋରି। ଭଲ ମୁଁ ପାଉଛି ଆଲୋରୁ ପଶି ଗୋରି। ମୋ ଜୀବନ ସାଥୀ ତୁମେ ବସନା ଗୋରି। ମୋ ଜୀବନ ସାଥୀ ତୁମେ ବସନା ଗୋରି। ଭଲ ମୁଁ ପାଉଛି ଆଲୋରୁ ପଶି ଗୋରି। ଭଲ ମୁଁ ପାଉଛି ଆଲୋରୁ ପଶି ଗୋରି। ଏ ପୂର୍ଣ୍ଣିମା ତମ ଗାଲରେ କଣଟିଏ ବସିଛି। କଣ ବସିଛି? ଆରେ ତମେ ଆଖି ବନ୍ଦ କର। ସତରେ? କାହିଁକି ଆଖି ବନ୍ଦ କରିବି? ଆଖି ତ ବନ୍ଦ କର। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି। ଇମା କଣ ହେଲା? କଣ ହେଲା? ମା ମୋ ଗାଲରେ ନା। ଆରେ ତମେ ଚାଲି ଯାଉଠୁ ହେଲା। କାହିଁକି ନା ତମେ ଅଭଦ୍ରାମୀ କରୁଛ ମୋ ସାଥେ। ମୁଁ କାହିଁକି ଅଭଦ୍ରାମୀ କରିବି? ଆରେ ଯାଅ। ମୁଁ ଯିବିନି। ତୁମ ରୂପ ଯୌବନ ମତେ କଲା ଘାୟଲ। ତମ ଗଲା କେଶ କଲା ମତେ ପାଗଳ। ତୁମ ରୂପ ଯୌବନ ମତେ କଲା ଘାୟଲ। ତମ ଗଲା କୁଞ୍ଚି କେଶ କଲା ମତେ ପାଗଳ। ମନା କରନି ସାଥୀ ପ୍ରେମ ଛୁରୀ ମାରି। ମନା କରନି ସାଥୀ ପ୍ରେମ ଛୁରୀ ମାରି। ଏ ପୂର୍ଣ୍ଣିମା ବୀର ଭଲ ମୁଁ ପାଉଛି ଆଲୋରୁ ପଶି ଗୋରି। ଭଲ ମୁଁ ପାଉଛି ଆଲୋରୁ ପଶି ଗୋରି।
भी तुम्हें कहीं मान अरे हाँ तुमको ना भल पाइनी माने पाइनी हैला सतरे भल पाओनी हाँ ताले ठीक अछि मु चली जाउछि अरे हाँ सतरे चली जीवा हाँ हाँ अरे हाँ जाओ ना ठीक अछि मु जाउछि जा तमे तो मते भल पाओनी ताहले मु काहे एठारे रहिबी अरे बीरा हाँ मु बिना तुमको सेमिति रे थट्टा करूथिली हैला हाँ मु भी तुमको बहुत भल पाए सतरे हाँ जेमिति ए बीरा हाँ जेमिति ना फूल जेमिति भमर को भल पाए आहा मु भी सेमिति बहुत भल पाए हाँ अरे बीरा आहा तुम मते सते भल पाओ हाँ अरे हाँ मु बिना तुमको बहुत भल पाए आहा ताहे बीरा हाँ आमे दुहे मिसिकी एक होई जिबा हाँ आस हे रसिक बीरा मो आहा। जीवन साथी दुहे मिसी होई जिबा नव दंपति सतरे हाँ हे साथ जन्म पाई हबा जीवन साथी आस हे रसिक बीरा मो मनर साथी दुहे मिसी होई जीवन नव दंपति आस हे रसिक बीरा मो जीवन साथी दुहे मिसी होई जीवन नव दंपति हे साथ जन्म पाई हबा जीवन साथी साथ जन्म पाई हबा जीवन साथी अरे रसिका सुनुछ ना आहा मु सुनुछि हाँ मनम मन्दिरे तुमे मो ठाकुर मु तम पुजारी रे तुमे मो ईश्वर सतरे हाँ मनम मन्दिरे तुमे मो ठाकुर मु तम पुजारी रे तुमे मो ईश्वर गोरधरा मते कोके धरा मते चिंबन करा मते धरी करा आसा हे ए सुनुछ ना हि सात जन्म पाई हबा नव दंपति सात जन्म पाई नव दंपति
ଶୁଣୁଛ ନା ଆହା ମୁଁ ଶୁଣୁଛି। ଆରେ ଆହା କଣ ମତେ ତମେ ସତରେ ଭଲ ପାଅ ଆହା ମୋ ଜୀବନଠୁ ବି ଅଧିକ ଭଲ ପାଏ। ସତରେ ଆହା ହେଲେ ବୀର ଆହା ମୁଁ କେମିତି ବିଶ୍ୱାସ କରିବି ତମେ କଣ କଲେ ବିଶ୍ୱାସ କରିବ? ସତରେ ଆହା ଆରେ ବୀର ଆହା ତମେ ନା ଆରେ ଆହା ତମେ ନା ଯଦି 10 ଥର ଉଡ଼ ବସେଇଲେ ମୁଁ ସତରେ ବିଶ୍ୱାସ କରିବି। ମୁଁ 10 ଥର ଉଠି ବସାଇବାକୁ ପଡ଼ିବ? ହଁ ସତରେ? ହଁ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି। ହୋଇକି ଦେଖ ଆହା ए शीघ्र हुआ 1 2 3 अरे शीघ्र हुआ माँ ନା ନା ମୋ ଦ୍ୱାରା ଉଠ ବସ ହୋଇପାରିବନି। मोटू भाई ताहेली ना तम द्वारा मो साथे प्रेम भी होई पारिबनी। କାହିଁକି? अरे हाँ। थटा करूची माँ ଆହା अरे बीरा ଆହା ताहेली मो पाखु को आस हाथ रे हाथ दे